हे भगवान ये तो ननद ले एकदम परेशान हो गल बनी। गांव घूमत घूमत ई बेटिया नु सुबह से निकलत या शाम के आवत या मन तो करत नु कोई ना होई तो हमने के मूड़ी गड़ावा दी कि कोनो के लेके भाग जी तो हमने के शिकायते हो कि उससे बढ़िया बानू कौन ओई तो सही करके खरीदे नु तो बेचिए देती। और वैसे भी हमरा पैसा के कमी इतना बानू कि का कोई हम का करी। हे भगवान कसम गहकी भेज दो कि लड़की के घर से हटा दी। भाभी पैसा दो ना काम रहल का है कुछ दुखाता का कि पैसा लेबू माने कुछ मन ना कर दी खाए पिए के हने तहानु लड़का का होके के बा कि तार मन करता कुछ खाए के पिए के रहेला ओई के कुछ खाए पिए के मन तब का हमनियो का अपना माई बाबू के लड़की रही जा लेकिन होइसे तारा लेके जीप चटोर ना रही जा। पता ना कौन जन्म के हमसे बदला चुकाए लो तू कितना ढंग से उससे बोली ना तबे भी इतना डांट के बोले। भगवान भले हमरा के दो कुकुर दे देस दुआरी पे पाल ले लेकिन तारा लेखा लड़की सब दुश्मनों के मत देस। जनलो गलती का भाई हो तो बता दे हमरा से गलती कि मैं मूड़ी आ इज्जत हमनी के लेके रख देले हट जब उकना घर में आगन बाहर देले बड़ू कुल काम कर देल बने तो कहनी कि तनी तो कुल काम कर देले बड़ू नु तो जा तेल गरम कर हमार गोड़ में दर्द बटे तनी कुछ खाए के मंगा देना काची खा के कुछ हो नमकीन खाना ना हमार करे चाहे खाए के मंगा दई कर के जाके तेल और लहसुन छील के तेल पकावा तो पसेना से हमार मरद कमा त इनकरा के देबे खातिर जीव इनकर इतना लमहर भइल बा कि खयन समोसा आ छोला खयन इनकरा के हम दे तनी रहा था कि आवत हम तोड़ के लेके फेड़ा पले पैसा बा। ये भगवान एकरा को जल्दी से ले कोनो गाँव के भेज दनु कि ये लड़की के हटा दे हमरा कपार पे एगो बोझे भी है बहुत बड़का बोझे भी है। काहे हाथ खजुआता हो ए हाथ से ढेर दिन हो गइल नोट गिनले एकदम अब सच में कहीं के हमार दिमाग काम नहीं कहीं कोनो कुछ एथु नहीं खिसन करत कोनो को हकियो नहीं खिस ऊपर आत हाँ वो समय तनी एक बीच में छोड़ देनी ना यही से हमार जान जाए कि हाथ में एकदम एथु हो गइल बाटे तन को मन करता न कि को भाई हाथ से नोट गिनती न आके एथु होखी तो क्यों न हमरा के कुछ जतन तनी बार ओकरा घर अरे काका ना खजुआता रे नोट जले ना मिली तो खजुआते रही अरे माई माई आगे बिक दी हला कहाँ हर कीर्तन होता टे इहे ना बाटे हो अकेले रह न त कुछ नहीं खे ना खाना बना के मन करला ना एतू करे के मन करेला आ जान जे कि जीवन ना पैसा के लत धरा गइल बाटे बीमार का पड़ गइनी पैसे रुपये वाला धंधा बंद हो गई हाँ अब गहकियो तो कहीं नहीं खिस ऊपर आ छोड़ा मन नहीं खेला तो जातनी तनी ओकरा घरे बड़ा ढेर दिन हो गइल बाटे वही घरी के गइल हई जाए तनी घूमिए ओकरा घरे भूसा दादा के करा समझारा माई पैसा रहे तो तनी दूगो लड़कन के कहती कि दारू मुर्गा खा लिए सब पी लिए सब तनी भूसा धो दिए सब मन तनी बुनी पड़ी तो भेज लिए तो दिक्कते न होई। अच्छा छोड़ा सब बात की एक बात की जाए तनी ओकरा घरे घूमी आई मर्द फोन करिए न लगले उनहु के टाइम में हो गइल बा अरे मेरी चल कहले रही बिटिया मैं आगे ना बाहर दिया हो तो बहरले नहीं थे अभी तो बोल बड़ी गाँव घूमे एक बार उनकर गाँव घूम हम निकाल देता आवत तो धके झोटा वाला सारा तनी के नाम निकाल के हो ए सुधारी हो आई जी अम्मा जी अरे आए ओए ये दादा तो पहिले ढेर चेंज हो गइल हो का हो गइल बा अरे माई ढेर पानी ले हो चूड़ी नहीं खे लो अरे ना जी का पहले बनी रह दी अच्छा तो हमारे कौन दिक्कत अरे वैसे भी कौन कोई के हमर मरद मानेला रह दी केकरा के दिखावे के बा हाँ ये रा सुखारी एकदम सूख गइल ना ढेर पानी से अरे तू का अब है जा का कहला नौकरी करेला का कि सुखारी सूख गइल बड़ा हम नहीं कि सुखल हाँ उहे ना कहतनी हमारा तो देखे एकदम सने आँखिए चौंकल है दादा की ऊ है कि के हउए जानलू बड़ी हम दुखी में बानी बड़ी टेंशन में जना क्या बात बा हो अरे हम गांव भर का टेंशन दूर करी हो और तू हमारा से कहत रु कि टेंशन क्या बात बा बोला ना देखा ना कहीं मेरा हाथ खजुआ तो पता ना काहे तो खजुआ ना बड़ी दुख के बात बा जननी जवान को ननद बिया ओकरा के लेके ढोवा तनी अरे हाँ हो आ ना एगो सियानो हो गइल बे ना तब करना देखा यही टोला के रही के हम कुछ जानतो हम के घर द्वार ना जानी हो कोई ना ना के
हमरा भी रहो आवल करम, हम अकेला ही न बनी आखिर। ये बच्चे आजकल के जुग जमाना कितना खराब है, क्योंकि घरे दुआरे जाए जो नहीं के जानलू, का लेकिन होई? हम जेकर बिगाड़ देने के बनावे के कोशिश ना करेनी जानलू। हमार तो ई हाल होबे, मैं क्या करी, कैसा लाजे लिहाजे वही नहीं हम की डेराते ओराते ऐसा काम ना करे। के मैदान करन में छू देले बानी नोकिए त ना घाव नियर दुखाता ना कोने के तो काहे करो वे छुअत रही ना, बैठ जाई ना तले मच्छर मारी ना तले कान ना कहीं ये बचिया खजुआई तो छोड़ देबू, वो बर्दाश्त होके वाला चीज हो। अभी वो दिन 8 दिन के बाद देखो कि आंख में खिजनी हो गई रहे। क्या करबू, छोड़ा ज्यादा वो अखीजनी हो गए रहे तब करी ना कि का दुख कहत रहलू कुछ दुख के ये बात बा कि सियान गोलई की हो गइल बिया, गांव घूमती है, मानतन जुग जमाना खराब बा, केहू के लेके भागिए जाई नंदी, तो हम का करब? ऐसे में कौन कहे कि तोहरा अपन बेटी हिया, तू काहे सोच में पड़ल बाड़ी हो? ए हमारी एगो बात कह हम ना के उसे ए भगवान जी, हमारा का जरूरत बाटे हो? हम भले बेटी नहीं की या बेटा नहीं की बियल तक कहवे हो, हम अपन दर्द नहीं सबको दर्द बुझे नहीं जानलू। तो हम रोवा के आपन समझ के कहत नहीं, तो कह गर समझत लोग आया बोले अगर होई तब वो ठीक बा, ना होई तब वो ठीक बा। बोला जल्दी में बैठो तो बेटा बा, अरे ना होई तो लड़की कोई ना लेवेला दे देती पैसा में। आ ही दादा, हां 4200 का सही में कहत नहीं? आ ही भगवान जी, तू का बात कर देलू? तू लड़की दया जितना माल मांगा उतना माल मिली। सही में तो झूठे। अरे अपन महतारी रहले तब न सोच में रहले, अच्छा अपन तन से पैदा कइले आदमी तब न कौन कहे कि मर्दन ओकर में दर्द भइल बाकी वो मोहिमा में लगता कि हमार मोय मड़ई हटावा के लगता कि घेरा दिया जाए होई। ए भगवान हरियाली छाव त धीरे धीरे लगता। सुनी ना, का हो ज्यादा के काम नहीं के 2.5 लाख रुपया दिवा दे। बे ल है नंबर निकाल, ल नंबर निकाल, है याद कर। रुक हम व्हाट्सएप आप तरी क देतनी, ठीक बा? ठीक बा, भेज देतनी अपन हिसाब किताब, लेकिन हां वो में से हमरो तनी मनी एने ओने चाही। ओही में दे दे 5000 रुपया ले ले। हां ठीक बाटे, हम जातानी। ठीक बाटे, अब हमारा के कुछ मत कहिए बचिया। हे भगवान, चलो काम तो हमार बन गई, तहरा के लड्डू चढ़ाई में बजरंग बोली। चल हमार विपत तो बलाई हटा। बोला देखा ना भाभी से पैसा मांगनी तो ना दे लिया, तनी दो ना पैसा काम रहल। का करूं एगो पैसा? सूट सियावे के रहल उठ खती आ इतना हमरा के डांटो तड़ी बोला तड़ी, बाप रे अपन महतारी अपने रहेले सच कहेला कि जाए दो डांटे दो, देखो तो बड़ले बड़ी महतारी होइले हड़ी तो कम से कम उ ना दूसरा का बेटी है, तू तो अपन ना होगा, तू ना दे सकेला। अरे का बात करते इस बहन, हम तोरे खातिर पैसा देखो तो इसकी चुरा के रखले बानी, ले कपड़े न किने के बाद धर 100 को मंगनी है लेकिन 500 अये क्या पैसा दे देले बनी जी? हैं काय के देला है? आइलो एजा कपार खाए का उल्टा बोलत आई के रो के कोला पैसा देवे के? तू आ गई सही जगह बा, से लड़की के दे के पैसा आदत खराब करता नहीं। जाओ काम करो ने, तो सास पतो उठा छू जान नहीं तो हम फोड़ दे मुंह। एगो बात जान ले, सास पतो हम देखता फोड़ दे मुंह, देखी ना मुंह गाल तलावट के दीवार में गोल बाई के हली। बैठ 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 बैठ, तोरा के पैसा दे के मन चढ़ाबा तोड़बा बहनिया के। अरे तो का करबू, हे तो एगो बहन बिया, तब मान लो कि ओकरा के रोवल देख के ठीक बा ना, तो हमू रोतन दे ना हमरो 50 रुपया दे देम। यही तरी मांगल जाला। कौन इमरजेंसी काम लागल बोलतू तो हम दे दियती। उका बियात का रही के दे देनी 500 रुपया। यार बोलबू उल्टा तो हम मार देम उल्टा थापड़, ठीक बा? जाई ए तू खेत में तोड़ी लेके आई, वो तो हमारा बुझाते बा कि तोड़ी लियावे के बाटे, मगर जब बहन लिया के दे दी झोके के, ठीक खरियानिया में से। तो एगो बात सुन ले, आज के बाद बहन के बारे में ऐसे बोललिस तो हमारे लिए बुरा कोई ना होखी। हमरो ले खराब रोवा के मेहरा रू ढेर बकर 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 लागत होई को जाननी, हमरो ले खराब कोई मेहरा रू ना मिली। ए भैया बा बहनिया नु एके नकल के बड़ा सो, हम त कोई कोखिया में कहो सते एके नकल के ना होखिए सो, ओकरो से दहनी मार हनी। तू चल ना, तू पाते पाते चलबो त हम डायरेक्ट डायरेक्ट चलत नहीं ना। चल का जाना कौन नजरिया दला बिया ना, हां क्या कदम हमार धंधा चलता नहीं, क्या बुझाता ना कि हम कैसे जियब, कैसे पियब, कैसे का करम, हैं कौन छकरियन का हमार बेटे मुलाकात नहीं क्यों कर ना, तब पहले तो जा जाते रहनी धंधा से काम से अपना, हैं आज आजकल कुछ बुझाता नहीं कि का हो कि का ना हो कि ये दादा, हैं ये बजरंग बोले ऐसा ऐसा छोकरियन के
मतलब हमर धंधा चालू हो जाए तो तोरा का 100 रुपया के मिठाई चढ़ाएबा बजरंग बोली। हाँ तू अथी कराया बजरंग बोली 100 रुपया के बात बटे। हाँ कौन छोकरियन के लाग जाए कैसन उलल लंगड़ो कौन हम चला देबे भगवान कैसन का करही के बटे। बस सुंदर सुंदर रहे के चाहिए। चला हो करा कहाँ पैसा भी हो जगह डूबल रह गइल। हाँ 1.5 लाख रुपया हो जा डूबल रह गइल। का जाना कौन नजरिया वाला सबके कौन के परछाई पड़ल हमारे बिजनेस पे। हाँ का करी फोन लगा के पूछी कि ना पूछी। अच्छा लगा के पूछते बनी जौने 2 पैसा दे दिया सो तो टाटी पाटी हटावा के कम से कम ईटा गिरावा के कम से कम घेरा तो लगवा दे। हम एको गो रूम तो खड़ा होकी न घर देखो बन। हेलो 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 आगे दादा फोन लागत हेलो पैसा टकरता। हेलो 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 हेलो। हाँ जी कौन? अरे हम बोला था ना क्या बोला तो नहीं हमरा पूछा तो। हाँ अच्छा कहनी कि आदमी के आपे खरीदी ना। आदमी का लागत है बजरंग बोली हमार सुन गोलन 100 रुपया वाला। हाँ आए कुछ कहता नहीं का तो कह तू कहनी आदमी के अपने ही खरीदी ना और भी खरीदी ना। ना हम ना कर देना। हाँ हम कर दवाई ना। अच्छा तो कहनी है नू एक का बोला बच्ची। कहनी है कि एगो हमारा घरे लड़की बाड़ी जनी हाँ नाना धड़ी हाँ लाम लहकार एकदम सुगर सपाटी बाड़ी। लागत है एकदम बजरंग बोली सुन गोलन जय हो बजरंग बोली 100 रुपया का तो मिठाई चढ़ाओ के वादा कैले रहनी पूरा कर दला बारे बजरंग बोली। बोला बच्ची कहनी है लड़की में कुछ कमी नहीं खे सब नमी बानू हरियाल बियानू एकदम गोटाइल बियानू गदराइल बिया खदराइल बिया। गदराइल बिया। अच्छा मतलब ठीक ठाक बिया ना। अरे गोटाइल बिया ये बुढ़ा हुआ के देख लियो करियट नहीं खाना गोर बिया गोर। लो लंगर नहीं खाना हाँ मुंह फेरनी नहीं खाना पीछे में एक ओकर मुंह बाटे आ कपार बा आगे में है। गेचू नहीं खाना फेंकल है। अरे कुछ नहीं के फेंकल है बुढ़ा आके देख ले लेकिन रेट बा ओकर हाई फाई बता दियो। त रेट जैसन वैसन होई पहले भेट तब नु 3 लाख रुपया दाम बाटे। 3 लाख रुपया दाम बाटे। हाँ। ओकर कुछ काम बाटे। कौन लड़की में कुछ कमी के नहीं ठीक बा कमी नहीं खत्म आई लेकिन त 3 कमाल लाख फरस रुपया- होई तब वैसन ड्रेस 3 मतलब लाख सुनी 3 लाख रुपया ले 1 रुपया कम ना ले। 3 लाख का काला माल बढ़िया है तो 3.5 लाख दे दे ऐसा चीज नहीं के। हाँ सही बुढ़वा को होता क्या। अच्छा ठीक बा आवा देखे पहले सौदा आँख खोल के आ नाक से सुन के दे ले। ठीक बा आई रोवा देखे खातिर। हाँ तो आई। फ्रिज बता था दिया ठंडा हो जाए। ओके चलो बुढ़वा तो एकदम मोगरा ले खिला हमार तो रुपया लेवे के बाद देबो। चलो ओकरा के पूरा तैयारी करवा दी तनी सज ली सुंदर लागी तो रेट ज्यादा दी हो बोली ए बुची सुना ना का है भाभी? आवा ना बुची अरे माई तारा के सुना ना पाऊ ना ये कॉमन दिन हो कि बड़े प्यार से बोला था। अरे हम कहिए ना रोवा के हम प्यार से बोली ना आ सुनी ना आज रोवा के लड़की वाला देखे खातिर रोवा के आओ तो लड़का वाला भाभी अभी हमरा शादी बियाह नहीं की कर। आसु अरवा के नया सूट किनले बानी लड़का एकदम संस्कारी बा, एकदम पढ़ल लिखल बाटे ओकर सरकारी नौकरी बा जान जा। हम बोल रहे ना अभी नहीं के करेगा जा। आ सुन ना आ उ तिलका नु लड़की के देवेला स लेवेला स ना आ गुन जे का ये फुलचंद बका करवा का। हां हम ये हनी हाँ हां क्या हो? अरवा सब हनी जा। हाँ हमानिया का प्रणाम आगे आई आगे ये हमर बुची जी हड़ी देख ली तो आगे जा गइल मन के। बागा बाप लोग ना के डाले के बाद गोल मटल गाड़ी आई के हवे गोल मटक तो तू देखा त ससुर लगे देख रहा इधर लागत है कि मानो
अरे वैसे ना बोलन जाला। ठीक भी है भाई। का रे तोरा के फुटल बका लौकत नहीं थे। अरे चुप रही ना। चश्मा कैसा लगा दी। बोलत है डहरैले बोलत है अरे चुप रही, शिकायत हो जाई। ए बुढ़ऊ देखो कम बोला ठीक ना ना तुम मार देबे 2-4 छना उठा। पक्का बा। क्या मर्दा कटा बड़ी ये हमनी के कटा से मतलब नहीं का चुप करा दन हम सच में मार उड़ देबे। देखो वो आप कतनो कटा रहल अपना दुआरी पर ले जाके बनबनू तू मान जाई खियैबा पियैबा त। लौकल नहीं खा बुढ़ऊ देखा तड़ुए कर। अरे उ देखे त ना मतलब उ देख त आंधर नंबर नहीं। अब देखम ना तो का लंगड़ा तो अपने बढ़ाया के जे बात छड़ तोड़। दामा ए हमर ए बुढ़ऊ हेने तो का कहत तनी जा जल्दी बोली, हमारे पास टाइम नहीं खे। ठीक बा। हमारे जाके ठीक बा ना हम्म। पैसा गिन द चट मंगनी पट बिया हे नहीं आवा ना काजी पैसा 3 लाख है। 3 लाख बा। हाँ गिन ली मिला ली। अच्छा ठीक बा, रोवा ते सबके पैसा बात का के तड़ुओ। विश्वास बाटे, रोवा सबके सुना बात ना। पर ठीक बा। ओ का रहल पैसा ले। अरे पैसा सुनी आ तनी बुच्ची जी के घुमा दे फिरा दे आ तनी बढ़िया से ओढ़ा ना के हम के कोई नहीं जाएगा ठीक है जाए तो भैया के संग जाए और क्यों। अरे पागल हो गया रहूंगा जाए विश्वास नहीं हो जाई तो अपना से गलत काम करेला साना पे जाता नहीं लेकिन कुछ उल्टा सीधा ना होके आज ही मतलब हम रोक उल्टा सीधा कर सकत नहीं। अब बाता चल बा बुढ़ाऊ ए बुढ़ाऊ ध्यान से ले जी ठीक बा। पैसा के ला ध्यान कर